एगो तो मन दिन अच्छा नहीं खेला तो मन लागत कि पितराइल नियर लागत आटे। आ ये कहीं मर्द कमाए वाला यानी हमारी भाई को बियाह का दिन धरा गई, यानी हमारी भौजी की भाई के कोई बियाह का दिन धराइल बाटे। आ कहबे करी ना कि हम आई बा आ ना बढ़िया बढ़िया पहिनो बूढ़ तो लोग का कोई के कर भिखारी घर में बियाह भइल बाटे, ये ना लोग सोची नहीं तो और कुछ काटला थोड़ी बाटे। चलो तनी हम जेगने सड़िया चोरौले रहनी पिछला बारी आ ले जाके अपनी बहनिया की ससुरा पहनले रहनी, वही गनी यहू बेरी नया नया दुल्हन आइल बिया हिनके घारा में है मम्मी जी के चाची जी लागो चची जी लागो आ जा तनी कुछ कहते आ कुछ न तेको कारण में को आहार का सीट चोरा ले में तनी में तमे एकदम गुलाब का फूल नियर उगले रह आ हमारे नियर चोटिन तो के होइबो ना करी के कहला कि साफो मर जाओ लठियो न टूटे हुए हाल बाटे। आ कह दे कि हम जानते नहीं कि हम का जानते इतना जल्दी लोग विश्वास कर दे कहते चाची जी कहते जाए क्या तनी कनिया के देखाई जी जरूरे कहिया चाची जी करे तोर जेठानी है तनी उनका बार और झाड़ द गोड़ रंग द वही बने देख ले हम करी बात चोराइए ली। आ सबसे बेकार तो बात बाटे कि हमके साड़ी में लगावे के पीने नहीं खे आ दुकाने पर जाए तो 10 रुपया का न मिली, 10 रुपया फोकट में आवत टे आए जा तनी देखो तनी नया नया बिया न कहीं लगावत उगावत हुई वही में हाथ लपका ली। अब बतावा दीदी कहत रही न आकि एलोवेरा लगेबू तो तारा आपा रास्ता निमन हो जाई, वही तो कने के रुकर रगड़ के लगा ले जा तनी भैंस ले जावे ए बरा चारा का करम बुढ़ावा के कहत त बुढ़ावा सठियाइल जाता का त सुनत तनी कि जाता भैंस चरावे त ओने मेहरारू ले बतियावत त रहे अब कामवा हम ही करम हम जा तनी ओनी रह कनिए से बार बनवा लियो झुराइल बा आ रहो के समझा दी कह दिन आए ना बिया ओकरा का बुझाता टे। हे अंजू। हां मम्मी जी। हेने आवत बुची आवत नहीं हमार पतो हिया चाहे लड़की हमारी है ना सब कुछ भी है। का मम्मी जी का कहतन दुल्हन तने हम 12 बजे हार त जा तनी भैंस चरावे हो। ये मम्मी जी पापा जी भाई न रे का अरे छोड़ पापा का करत ना का नेखन करत है बुढ़ौती में अब का हम तारा के बताई पतो ही है जनलू यही से कहत रे बच्चिया की ये अलबेरा का हाथ पे रगड़ते ये परासा भइल बा न त दीदी कहबी न डॉक्टर आइनिया आकि ओ बिरजेश डॉक्टर के मेहरा रुआ कहबी आकि एलोवेरा लगाइब न त ये परासा निमन हो जाए त हम कहबी ठीक है ए मम्मी जी हम सुनी न के खोजलिए पर काम देवेला जब दिन ये भइल बा न हां ओकर पे रगड़ ली ना चल रात में रगड़ दिया अब जाए के बा भैंस चरावे अब हाथ में के बात चल बढ़िया ठीक बा मम्मी जी रख दे कमरिया पे होखल जाता फैलल जाता मम्मी जी लगा देम त ठीक हो जाई। ठीक बा कनिया जान तनी लियो को कहिए 12 बजे ठीक बा मम्मी जी लेके तार त अपनी मने बुझाइबे ना करला कहे के पड़ेला आ छोड़ जाए तो अभी जान तनी के लइका बुद्धि बा तो सिखाही के न बा घर में बाड़ू तो का करी सिखेबे ना करो जा तनी करके समझा देबे कि निमन से घर दुआर देखी हो। चाची जी के बजी आ का हो कहां बनी जा कुल घर उदास लौकत है अगर नाम पे बैठल बनी हो उदास लागत त आबो अब का आई जी अब त दूजे का चांदे हो गइल बनी जाते नहीं हमारी घर उरी का जाइब अब नया पतो ही पड़े बनी त मार उतर आइल बानी। अरे तनी हमनियो का घर पर ध्यान देई जी तो सब बतिया जानते बाड़ू तब का सब कइले बाड़ू मान तनी के पतो ही छोड़ के केहू के घरे दुआरे बैठल ठीक नहीं केना तनी कहरे चाची आवेले घर में अब हम के गने कहीं कि नया नया दुल्हन पौले बनी त अपनी में नहीं खे। अच्छा कोनो बात नहीं के कहे कि चल जानी कहीं त निक ना लागेला सोई के जी दीदी चाची जी ओनिया का भइल बाटे मार आदमी जाता टे झुंडे को झुंड आ जान त नहीं खुकी ओट के तू चलता टे उहे पची दखिला रहल हवे त एहिले भीड़ बाटे त हम का जान नहीं खु ओटा बता त गोड़े हाथ गिरत न सा जीत गला के बाद ई त बात सही है। हाय देखियो ये नलिया आज तक ले पिछले बेरी गोड़ हाथ गिरत रहना जा आज तक ले उ नाली यही गने भाई देख हमारे कहला पता लोग गरिया ये चाहे कोही हैं जीत गइला की बाद कहला पन सोचत हम सके अपन का बना ली का उठा ली लोग के चिंता नहीं खसा हमें कहत रहनी होला कि दुल्हनिया के तनी देखाइते अब्बा कहो दुल्हनिया के कुल अपन कुल बाटे हां जाते तनी भैंस चरावे जानलू हम कलते टाइम आ गनिया काजी नहीं त कोनो बात नहीं के हो।
ठीक बाटे कोनो बात नहीं के हो अपने न आदमी बाटे हो काहे में कहे ना घर साफ कर लगन है त लेट होल त से कराए मुंड बनल कि जाय चाची जी के घर तनी बे तो सोचे के का बात बा अपन घर तो ना जी डर लागेला कि माने हम बरजे जाइम तब न हम काहे बरजे जाई हो तनी दुल्हनिया के देखाई नहीं ए अंजू हां मम्मी जी ओ घरे में बबुआ बाबा जनलू यही से गोजे बाहर झरे जा तनी देख ले तनी हम ही आ ठीक है बट नहीं रुका हम बोला देता नहीं अब सुत गइल नहीं तनी जन्नी ऐसे लागता न कि मन में कंटेशन भइल बाटे गोड़ लागलो देया दिन हई का मम्मी जी देया दिन है गोड़ लागलो ना बुझाला खुश रहा हम जाता नहीं तनी भैंस के लेहन गोती दी जले नहीं खिजा तले खाओ अब बड़ी जी का जाता नहीं माने नहीं तो जाता ए नहीं मम्मी जी तनी बार और झाड़ दो अच्छा झाड़ देते हाँ, ए मम्मी जी बगलवा में के बूची जी आइल बनी अपन भाभी के बबुआ के लेके खिलावत तानी हां बड़ा खिलावो खिलावो भगवान करस के तोरो के जल्दी दे सो बेटा खूब गालवा धरी ना ठीक बा हो? मम्मी जी आवत इनको ए ठीक है हम जाए दुआरा तड़ी छोड़ो तनी हम जाए लेहन गोती है अरे छोड़ आ मामी न हो तो पकड़ी ना अच्छे अच्छे अरे माई माई ये कोनी है का बारो झरवा तनी जी बे झाड़ दे हो बार और तेल लगा के तनी मिर्चा से दिया ठीक बा मम्मी जी का हो करी ठीक बारू ना हाँ दीदी ठीक बानी अपने बताई अपन हो कुल ठीके बाटे आ जानते बड़ू को जुग जमाना खराब बाटे डेराते क्योंकि घरे आवा जा बड़ा सहर बना के नहीं जान लू नहीं तार के ना मन करेला का दे रहा तनी समझी ता अपने घर बड़ुए कहत नहीं जान लू गोली बुढ़िया तो है हाँ मम्मी जी गनी भैंस चरा कहता नहीं कि जान तनी एक गिलास पानी लिया और बार और मजा बस पानी ये चाहिए ठीक है दीदी ले आओ तनी अभी लेके आओ तनी ठीक है तो हम पानी पियो कि हम जो लान मेल बने हम उहे काम करो अभी दिमाग को उहे ना चाहता कि हम का चोराई के अपनी भाई की बियाह में पहिनो जा तनी गोलू न पानी के जा तनी देख केवाड़ी तक खुले बाटे यो बुढ़ी गोइबे कइली आ लेके भाग जाई उनके जो फूल हां त नहीं खे सॉरी पिनिया जो त नहीं सॉरी धइले बिया दादा का बुझा तड़ी कि हम ही चढ़ा के बानी ऐसन कुल तो हम केतना आँख में सुर के हाथ आ लेके चोर छोरी नई थे यही का तो ढेर काम बटे कि हम हार पहिन अच्छा तो नहीं कहाँ गईनी दीदी अभी आइल हनी सगरी धूड़ा तो लगते नहीं की हमार पर्दा से इज्जत होइल बा हां ये दादा चोटी नहीं रहल का हम टिकवा नहीं खिलो को मेकअप किट हो नहीं खे हमार हारवा ओहे मम्मी जी हमरे के समझा के कोई रही है बुच्ची देखो छोटको का करिए दादा अब तो हमें डर लगता कोई से मम्मी जी से बताए मम्मी जी कोई अब वो क्या अजीब बानी घर में सुता रही है कब निकल के चल गई मुआ के धैले बानी बताओ ना हम का जवाब दे हमर सब शादी के रहला गाना रहला मेकअप किट रहला इतना माई हमें के शौक से देले रहे कि हमार दियवा लगाई और विपत्ति के देखो तो वो रानी के हमें सब चुरा ले गए बताओ देखे में तो ना लगते कि भोला भाले भी पानी के बहाने घर में घुस के ले गए सब मम्मी जी से आए जाए तो अपने घर में तय आ गई आई अभी पहन के देखो अरे हम का लेके आई बन रे दैया अरे बाप रे बाप एगो फिन की जगह पर कहो 1 2 3 4 5 गो 1 2 3 4 और हर प्लेटा में लगाई और का केहू जानता टे लोग हमके पीने के कमी रहा पूरी बात छोड़ पहले पहन जो देखे तो हम कैसन लागत है अस मेकअप करो कि बस हित ना हम ही के देखियो सब दूसरा के थोड़ी तकियो सब तीन लोग कहला कि बड़ा चलहा कोई लिया कोई दिन हम का जानता नहीं एक काम बटे आ कि हमारी पे विश्वास ना करी कि हमारी पे विश्वास करी आ कानवा में कही ठीक लागत बाटे अरे मन टिकावा लगा ली का
की बनी की लगावत रहिए जहिया ऊपर थे तो देखबे ये भगवान हमार कुशन मंगल रखिए दे सरी देंगे हम सबके चोरा चोरा के पहिने अपनी मर्द के विश्व में सुंदरी लगे केहू का जान ताटे हम का कब कह दे आए इहो एगो सोचत रही कि हम ही निक लागो आ जाके वही जा केहू कोई तो कह दे कि वहाँ के भेजा नहीं है तब न ये थोड़ी केहू जानता कि हमार मर्दा 300 का नौकरी करता एक दिन में आ हमके पहने ओढ़े के नहीं खे दे अरे कोई चीज देता देता अरे बाप रे बाप यही से न कुल निक लागेली स नतिया ये रहन पर मारदा देखी तो हमके केतना प्यार करी जाए तो ना रहल हमार तो सब कुछ हो गई अब कौन चीज खोजे के बारे दादा अरे बाप रे बाप अब हम बीच में तो सुंदरी लगबे कर केहू कही हमके कि हम चोटी नहीं आ जे कही हुए चोटी न चोर रहे रे दादा आ का करत हो तनी अपन करहिया दो ना हमारे मछली बनावे के बा ए चाची जी दे तनी अभी ये जन तनी आई का भाव लगावे लागेलू हो नहीं रहलू तो अपन ले देखैलू हो आए बड़ा धूप पकड़ले बाड़ू जी चाची जन तनी हां इतना दिक्कत बना जिंदगी में कि हवा चलत आटे तो जैसे लागत न कि लू ही लग जाई जी सही देखो हमारा सब तने ना हटाओ एका मार जन धूप पकड़ले बाड़ू आहो काजी चाची तोहर कोनो गोतारी लाज बाटे हो का बोलो जी चाची जी आई तो सब हमारी पतोहिया के होवे हो ऐसे काहे कहतनी ऐसे काहे कहतरू अभी बोलाई हम अभी हम के कराही ना चाहिए दादा अभी पात खोजत रहिए चारों और हमार पतो छिछिया के भैंसा रखे नहीं तो कहते कि देखी ना हमर न टिकवे लौकता ना हरवे लौकता ना कुछ लौकता टे अरे मन करला त मांग ली हनी बोलाई हम झूठ थोड़ी बोलते नहीं तो हमारी मर्दे किन ले हवे मर्दे किन ले है ना तो ठीक है बाटी मर्दे किन ले हता अभी दूध के दूध है पानी के पानी हो जाला रह जाए ऐसा तैसा हमारा का बुझले बड़ू अब हो कनिया कनिया हने होता सब कुछ दे पीनिया ना दे आए तनी पहिन लेनी न सुंदर लागत तनी न ई का जनतड़ी ई कनिया इनका अरे ले बुझे तो ले ला जा पहिन ले न हम निक लागत है न बस हमार शौक पूरा हो गइल न अरे भाई की बिया में ना पहनम हे घर में पहन के शौक पूरा कर लेनी न जाए तो कौन बात नहीं है अब जाता नहीं अब है नहीं अरे चिन्हता तो है कि के कर हवे और ये मम्मी जी ये हमार सब अदीबा का फिक्र में देम की ना हटो के नाम के कम लगे के कम न खिलाता ही कौन मतलब है कि के गहना गुड़िया चोरा के तोर अपन भतार लकी ना बाबा हैं देखो हो लाज सर देखो हम ना जानो कि तुम्हार दर्द दे हो कि पतोही हो कि के कर पतोही हो हमरे घरे आइयो ना तो बहरे रहियो केनो काम करती है हम के घरे नहीं हमके झूठा चोटी नत लगाई जब हमारी मर्द को किनर लेके जाता है तो चुपचाप लेके जाइन जा है तोहरी मर्द के किनर हो तनी किरिया खाना पड़ी मर जाके हम डिब्बा दो हम डिब्बा दो बाप रे बाप बताओ हम ये माल के लो ना अपन डिब्बा लो और मेकअप किट दे मम्मी जी अब का जाने हो देखो यही ईरखन हम लेके आई देखी दीदी रोले के बता दे दनी केहू के घर में ना चोरी देखी केहू के घर में ना घुस के कुछ चुरा के चाहिए समझ नहीं चटिन को अरे मन में तो कह देला तू कि हां रे फलाना बदे तनी पहिली फोटो खिंचा ले रह तू टाटी मड़ई बनैले बानी हम चोरा के थोड़ी बनाले बानी अरे चुप रह लाज देखे लागत चोरी करो ऊपर लसीना चोरी करो ई तो हम भला मछरिया कहलू बना के रहे कि बड़की मंगल है दीदी तब देख ली बच्ची सुधार दी ना तो रोले के ना कुतो ना पूछी कोई घर रहू ना बोले ला बैठा ले हमारे निर्भर तो छोड़ो तके के देखला सुहाग रात के मनावला चोरा के पेलोटिन को दड़ी बड़ी कौन मुंह लेके बुए बच्ची है तू केहू के घर जाई बुझान न गनी की चोरी बाड़ी आ जाए तो पहिन के शौक पूरा कर लेनी ना आज जौन चीज के काम रहू चीज तो हम ले ले बानी इनके में तना थोड़ी दे देतनी पीनिया तो चोरा के धरे दे बानी दिखाई थोड़ी अरे बाप रे कहाँ प्लेट लगाई की जनता टे जाता नहीं के बक्सा में रख दे कि भैया के बियाह में जौन सड़िया पहिनो वही में गतरे गतर लगाई नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ चुके गोड़ लगतनी आई वीडियो बने जा
नमस्कार प्रणाम, हम बानी अंजू सरगम। नमस्ते प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ छू गोड़ लगतनी। हम बनी सोनी सुमन और ये अपन पूरा टीम बटे। वीडियो बना का संदेश वीडियो बना के ये संदेश डाला कि ऐसा समाज में ऐसा गांव घर में लोग करता, कोई के घर में आवा, घर में घुस के कुछ सामान उठा के ले जाए, बहुत गलत बात बरुए, ना करे के चाहिए। अगर तो जैसे हम करिए वैसे आप लोग मत करिए जा। वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करब जा, शेयर करब जा, सब्सक्राइब करब जा, आ कमेंट बताइए कि वीडियो कैसा लागल।